जालिमों, मोदी की तस्वीरों ने एक बार फिर इंटरनेट ब्रेक कर दिया है। तो आइए बात करते हैं कि इस बार इंडिया के प्राइम मिनिस्टर नरेंद्र मोदी साहब की कौन सी तस्वीरों और वीडियोस ने इंटरनेट को ब्रेक कर दिया है। कराची के इलाके तीन हट्टी के पुल के नीचे लगने वाली आग ने दर्जनों झुग्गियों को जलाकर खाकस्तर कर दिया। और यहाँ पे आपको बताएंगे शुमाली वजीरिस्तान के इलाके मीर अली में खजूरी चेक पोस्ट के करीब आईईडी धमाका हुआ है। 3 बच्चे जहां भाग हो गए हैं। जराये के मुताबिक धमाका खेतों में हुआ है जहां भाग बच्चे खेतों में बकरियां चरा रहे थे। बच्चों की उम्रें 5 से 15 साल के दरमियान हैं। आल्दो के वहाँ पे मोदी साहब इस पूरी जो डिस्पेंसेशन है इसके सबसे पावरफुल पॉलिटिशियन कि भारत के वजीर आजम की अक्सर ऐसी वीडियोस और तस्वीर आती हैं कि जिस पे बड़ी खबर बनती है, और अब भी ऐसा ही हो रहा है। पहले हमने देखा था कि नरेंद्र मोदी साहब ने जब तेजस उड़ाया था तो उस वक्त वो यूनिफॉर्म पहनकर जब वो निकले थे और उनकी पिक्चर्स इंटरनेट पर आई तो इंटरनेट पर तो एक उधम मच गया और लोगों ने जो है उसको धड़ाधड़ शेयर करवाना शुरू कर दिया और कहा कि देखो कि भारत के वजीर आजम जो हैं ये तो जनाब तेजस उड़ा रहे हैं, ये क्या क्या कर रहे हैं। लेकिन अब हुआ कुछ यूं है कि मोदी साहब एक आइलैंड पर पहुंचे हैं और वहां पर उन्होंने स्नॉर्कलिंग, डाइविंग और स्विम, और उस आइलैंड पर उनकी पिक्चर्स जो हैं ये सब करते हुए वायरल हो रही हैं। वो कौन सा आइलैंड है? बहुत इंपॉर्टेंट आइलैंड है, लेकिन शायद आप उसके बारे में ना जानते। उन्होंने ऐसा किया क्यों, ज्यादा अहम ये है। तो देखिए जो पिक्चर्स चल रही हैं इस वक्त मीडिया पे वो हैं लक्षद्वीप आइलैंड। अब लक्षद्वीप आइलैंड मलयालम लफ्ज है और इसका मतलब है 100,000 आइलैंड, लेकिन वो है 36 आइलैंड्स वहां पर, और ये इंडियन यूनियन टेरिटरी में आता है। और अगर इसकी तारीख पर आप जाएं, हिस्ट्री पर, तो मालाबार के पास जब उस वक्त जब ब्रिटिश राज से भी पहले कई सदियां पहले जो है वो एरिया, वो वहां पर कई एक इन्वेडर्स भी आते रहे और बहुत कुछ होता रहा। लेकिन ये जो जगह है ये दूर दराज है, यानी ये आइलैंड वो आइलैंड नहीं है कि जिसमें आप कहें कि ये मोदी साहब जो है ये तो गोवा पहुंच गए वहां के बीच पर नजर आए, ये मुंबई पहुंच गए वहां पर। नो, ये वो आइलैंड है जिसके बारे में इतनी बात नहीं की जाती। सवाल ये है कि भारत के वजीर आजम नरेंद्र मोदी साहब आखिर स्विट्जरलैंड क्यों नहीं गए, वो फ्रांस क्यों नहीं गए, और पेरिस के वो आईफल टावर पे क्यों नहीं गए? अपनी फैमिली के साथ जाते, वो डिनर करते और मजे करते, वहां की तस्वीरें उनकी वायरल हो जाती, या कुछ ऐसा काम करते, या फिर ये कि वो लंदन चले जाते, कहीं पर किसी नहीं। वो अपने मुल्क के, अपने कंट्री के एक ऐसे आइलैंड पर गए हैं जहां पर जिसके बारे में लोग इतना ज्यादा नहीं जानते, लेकिन वो बहुत ही खूबसूरत आइलैंड है। और उसके बाद उन्होंने ट्वीट किया और जिसमें उन्होंने कहा कि ना सिर्फ ये कि इसकी जो सीनिक ब्यूटी है और जो मेस्मराइजिंग है, इसके अलावा ये एक ऐसी जगह है कि जहां पर बैठकर आपको ये रिफ्लेक्ट करने का ये मौका मिला है कि 140 जो इंडियंस हैं उनके, यानी 1.5 अरब इंडियंस जो हैं उनके लिए काम कैसे किया जा सकता है। तो अब देखिए 140 करोड़ इंडियंस की वो बात करें वहां पर जाकर भी, ठीक है जी। और वहां पर उन्होंने कहा कि ये बैठकर पता चलता है कि कितना मुश्किल है ये सब करना। वो एक एडवेंचरर के तौर पर नजर आए, उन्होंने ये एडवेंचर किया, लेकिन इसमें ज्यादा अहम बात यह है कि वो वहां पर उन्होंने जाके हजारों करोड़ों रुपए के कोई प्रोजेक्ट्स भी जो हैं वो उसका अनाउंस किया है और वो भी शुरू हुए हैं। क्योंकि आप जानते हैं कि और भी इसकी बहुत सारी सिग्निफिकेंट हो सकती है कि देखिए जैसे कि वहां पर वो इलेक्शन है आजकल, और इससे पहले हमने देखा कि बहुत बड़ी बड़ी रैलीज भी चली, कई कई दिन हम देखते रहे इलेक्शन के दौरान जो है वो चलता रहा सिलसिला। और उसमें जो है वो वहाँ लोगों से पॉलिटिशियंस जो है जाकर मिलते हैं और अपनी प्रेजेंस शो करवाते हैं। ये प्रेजेंस शो करवाना अपनी जगह पर, लेकिन एक ऐसी जगह पर जाकर ये बताना कि ये बहुत ही खूबसूरत जगह और यहाँ पर मैं आया हूँ, और फिर वहां पर स्विम सूट पहन के डाइविंग करना, स्नॉर्कलिंग करना, वहां पर जो है स्विम मास्क में नजर आना, और उसके बाद जो है वो वहां पर बैठकर बीच के किनारे सोचते हुए नजर आना, ये सब ये बताता है कि वो अपने
کنٹری کو ریپریزنٹ کر رہے ہیں اور اپنے کنٹری کو آگے لے کر جا رہے ہیں اور کہہ رہے ہیں کہ یہاں پر آؤ ٹوریزم کے لیے. تو وہ ایک ہے، لیکن اس کے باوجود جے شنکر کی اپنی جو خارجہ امور اور خارجہ پالیسی کے حوالے سے جو ان کی سٹینڈنگ ہے وہ ان چیلنجیبل ہے اور اس کو ظاہرہ سارے مانتے ہیں. تو اس حوالے سے وہ ایک اتھارٹی کا درجہ رکھتے ہیں جس کا ان کو منسٹری آف ایکسٹرنل افیئرز بھی نوٹ کرے گی اور کرتی ہے اور سنے گی، اور جو رننگ گورنمنٹ ہے وہ بھی کرے گی. تو ایسے حالات میں بندہ جو ہے وہ اگر اپنا جو اس کا ویژن ہے یا دنیا کو دیکھنے کا جو اینگل ہے اس کو اگر وہ ان رائٹنگ پیش کرتا ہے تو یہ ایک بڑا امپارٹنٹ قدم ہوتا ہے اور بر وقت ہے. اس کی نسبت جو آپ نے بات کی پاکستان کے جو وزرائے خارجہ رہے ہیں ایکسٹرنل منسٹرز، تو وہ گزشتہ 20 سال سے آپ دیکھیں تو میرے نزدیک یہ منسٹرز کمز اور ایلچی ٹائپ لوگ زیادہ رہے ہیں. یہ صرف اسٹیبلشمنٹ کا پیغام لے آنے اور لے جانے کے لیے تعینات ہوتے ہیں. بالکل کریٹیکلی اگر آپ دیکھیں تو اس میں ان کے پاس کوئی نہ ان کی اپنی کوئی اوپینین ہوتی ہے، نہ ویژن ہوتا ہے، نہ ایکسپیرینس ہوتا ہے، نہ کوئی چیز ہوتی ہے سوائے خورشید محمود قصوری کے. وہ بھی ایز اے پالیٹیشین یا ایز اے لائر آپ ان کا ایکسپیرینس ضرور ہوگا، لیکن ایکسٹرنل افیئرز میں اس طریقے کی وہ کوئی اتھارٹی نہیں ہے. تو یہ جتنے لوگ آپ نے گنے ہیں، پہلی بات یہ ہے کہ یہ پارٹی جس طریقے سے لوگوں کو سلیکٹ کرتی ہے، پاکستان میں جو پارٹی کی چوٹی کی لیڈرشپ ہے اس میں جو احساس کم تری ہے، اس کے مارے ہوئے جو لیڈر ہیں وہ ہمیشہ ایسے ہینڈ پک قسم کے بندے کو سامنے لاتے ہیں خارجہ پہ یا ایکسٹرنس پہ، انٹرنل افیئرز پہ، جس کی کوئی بہت بڑی سٹینڈنگ نہ ہو تاکہ وہ ان کے اشاروں پہ چلے اور جو وہ کہیں وہی اس پہ کرے. تیسرا یہ ہے کہ آپ کو پتہ ہے کہ یہ گزشتہ 30 سال سے پاکستان میں یہ روایت ہے کہ جو منسٹر آف ایکسٹرنل افیئرز ہوتا ہے اور ایک منسٹر اور جن میں آپ انٹیریئر بھی اور ڈیفنس بھی کہہ سکتے ہیں، وہ اسٹیبلشمنٹ کا آدمی ہوتا ہے. اور یہ کام بے نظیر کے دور میں جب ایک باقاعدہ کانفلکٹ کی شکل اختیار کر گیا تھا، جب بے نظیر بھٹو باقاعدہ یہ شرط رکھی گئی تھی کہ ہم آپ کو اقدار منتقل کریں گے لیکن اس میں جو ہے یہ منسٹر ہوں گے ہماری طرف سے. تو ظاہر ہے اس طرح کے لوگوں کی نہ کوئی کوالیفیکیشن ہوتی ہے، نہ ہی ان کا کوئی بہت بڑا کوئی دردمندانہ قسم کی اپروچ ہوتی ہے ورلڈ ویو پہ کہ وہ اس میں بےتابی یا بے چینی محسوس کریں اور اس کو وہ کتابی شکل میں سامنے لانے کی کوشش کریں. وہ کر رہے ہوتے ہیں جاب، اور اس کے جاب کے دوران ان کی جو لینگویج ہے اور جو ان کا پوسچر ہے وہ زیادہ اسٹیبلشمنٹ کی طے کردہ حدود کے ساتھ جو ہے وہ میل کھاتا ہے. اس میں اگر اینا ربانی خیر ہے تو اس نے اس تو ایک دو اگر کوئی ایکسٹرا آرڈنری کو کام کرنے کی کوشش بھی کی اگر، تو وہ بھی پیپلز پارٹی کی جو ایکسٹرنل پالیسی ہے اس کی حدود کے اندر تھی. شاہ محمود قریشی کا آپ دیکھ لیں 100% جو ہے وہ ایک ویو تھا جو اسٹیبلشمنٹ اور اس وقت کے پرائم منسٹر کے گرد گھوم رہا تھا. تو اس طرح جو ہے وہ آج تک پاکستان میں کوئی اس طرح کا وزیر خارجہ جو ہے وہ آیا نہیں سوائے ذوالفقار علی بھٹو کے. بالکل صحیح. اسی حد تک آپ کہہ سکتے ہیں کہ جن کا ایک دونوں طرف سٹینڈنگ بنتی تھی، پالیٹکس میں بھی اور اسٹیبلشمنٹ کے اندر بھی ان کی ان روڈز تھی، تو انہوں نے ایک بیلنس رول پلے کیا اور وہ بہت بڑا پاورفل امپیکٹ تھا. کتابیں بھی لکھی لیکن ذرا لیٹ اور دوسرے انداز میں.